मंदिर गे हे पूजा करे बा। हमर का लइका मन ला केहे रेहेंव दाई हो, तुमन घर में रहू रे लइका हो, मैं पूजा करके आत हूँ कहिके। ले देख, मैं ह घर ले आके देखथों या, घर में नहीं हे। चल कहाँ गे, मैं ह बुला के ला लेथों या। अई ले या, अहू गली ल देखेंव, अहू डहर नी मिलिस। ए डहर ला देखेंव, अहू डहर नी दिखिस। चल मैं कोन ला पूछथों, ये दे बजनिया मन ला पूछ लेथों या। अई सोनू। का होगे दाई, का होगे वो? सुनत हस बेटा? हाँ। हमर घर श्याम ला देखे हस का गा? श्याम ला के हे? हाँ। वो तो अपन संगवारी मन संग गली डहन बैठे रहिसे। अई गली डहन बैठे रहिसे? सुनत हस बेटा, तोला मिल जाही ना श्याम हा, तोर माँ हा बुलात रहिस कहिके भेज देबे गा। एक काम कर दाई तें हा। हाँ। तें घर डहन जाए रहा, मोला कोई कर श्याम हा दिखही ना, त मैं ओला घर डहन भेज दूँ दाई। हाँ बेटा, भेजावत हूँ गा। चलो संगवारी हो, बड़ दिन बाद मोर संगवारी मन मिलिस ना, उकर मन सन बात करे बर भुला गे रेहेंव। कइसे समय बीतिस, पता च नइ चलिस। चलो घर तरफ जाके देखना चाहिए, हमर घर माँ हा का करत हे। माँ, माँ। अई, आगे तइसे लगत हे श्याम हा गऊ की। अई, आगेच गा? हाँ माँ। अई, कहाँ गे रेहे गा तें हा? मोला कहे माँ? हाँ। मैं त अपन संगवारी मन सा तालाब तरफ बइठे रहेंव माँ। हाँ, तैं हा तरिया डहन बइठे रहिबे बेटा। आय, ये घर के बुता ला कांदी कचरा कोन लुही गा? आय, मैं हा गली गली खोजे ल गे रेहेंव, कोनो करत नइ दिखे गा तें हा। त मैं हा तालाब तरफ बइठे रहेंव कथों त। अई, सुनत हस बेटा? हाँ, माँ। तैं हा संगवारी मन से बइठे रहिबे, घूमे रहिबे, त नइ बने गा। अउ एके झन आथस गा, अउ गीता कहाँ हे गा? गीता ला कहे माँ? हाँ? गीता त अपन सहेली मन से घूमत रहिस हे। सुनत हस बेटा? हाँ, माँ। अपन सहेली मन से नो घूमतेच रही गा, तेकर ले जा बुला के ला ले गा। हाँ माँ, तें हा घर में रह, मैं गीता ला बला के लाना। हाँ बेटा। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले लगन गोटिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले लगन गोटिया। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले लगन गोटिया। गीता, गीता। अई काय भैया? गीता। अई काय गा? तें कहाँ घूमत हस नोनी? मैं घूमत नइ हों गा, मैं दुकान गे रेहेंव गा। दुकान गे रेहे? ता? चल, तोला माँ खोजत हे, घर तरफ बलात हे। माँ खोजत हे? हाँ। चल भैया, जाबो घर गा। चलो बहिनी जाबो अमरैया मा खेले लगन गोटिया। चलो। सुनत हस, ये राखी ला तैं हा लेके लान डरे हस बेटी। हाँ, माँ। तैं हा तोर भैया के कलाई में जल्दी बांध दे या। हाँ या। ए राखी के बंधना, छूटे झन गा भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। ए राखी के बंधना, ए राखी के बंधना टूटे झन गा भैया। मया के बंधना टूटे झन गा मोर भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। पाँव परत हों भैया। खुशी रह मोर बहिनी। गीता। काय गा? तेंहा जानतेच हस बहिनी। हाँ भैया। हमन कतिक गरीब हन तेला। हाँ। का भैया? सुनत हस गीता? काय गा? आज ना ए गरीब भाई ह तोला कुछु नइ दे सके गीता। हाँ भैया, मोला कुछु नइ चाहिए गा, मात्र तोला प्यार अउ दुलार चाहिए भैया। हाँ मोर बहिनी, मोर मया दुलार ह हमेशा तोर साथ म रही मोर बहिनी। हाँ भैया। जब जब तोर ऊपर कोनो तकलीफ या तोर कोनो मुसीबत आही ना मोर बहिनी, हाँ भैया। ए भाई ह हमेशा तोर साथ म खड़े रही गीता। हाँ भैया। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज मैं ह मोर दोस्त मन के साथ बइठे रहेंव ना माँ। हाँ। त मोर दोस्त मन कहत रहिस हे कि कमाए ला शहर जाबो करके, त महूँ ह कमाए ला शहर जाहूँ कथों माँ। तैं ह शहर जाहूँ कथस? हाँ माँ। सुनत हस बेटा, तैं कइसे सोच लेस कि तैं ह कमाए जाहूँ कहिके? सुनत हस, तोला मैं छोटे से बड़े करे हूँ, लेकिन आज तक से बनी भूती कुछु कहीं नइ लेगे हूँ, हैं? अउ आते कमाए जाहूँ कथस गा। सुनत हस बेटा? हाँ माँ। ये तोर उमर अभी पढ़े लिखे के, खेले खाए के उमर हावे बेटा। ये तोर कमाए के उमर नइ हे बेटा। तैं कमाए ला मत जा गा, तैं सुग्घर कन पढ़े ला जा बेटा। नहीं माँ, मैं ह कमाए ला शहर जाहूँ माँ। सुनत हस बेटा, तैं ह कमाए ला जाहूँ कथस। हाँ माँ। मोर बात ला मान जा बेटा, तैं ह सुग्घर कन ले स्कूल जा बेटा, कमाए ला मत जा गा। नहीं माँ, तैं ह जानतेच हस माँ हमर घर के हालत का हे तेला। मैं ह कमाए ला जाहूँ माँ, त मैं ह कमाए ला जाहूँ माँ। सुनत हस, तैं अपने से हद लगात बइठे हस बेटा। गीता। अई काय माँ? सुनत हस बेटी? काय आ? देख तो तोर भैया का कथे या? का कथे या? पढ़े ला नइ जाऊँ, मैं कमाए ला शहर जाहूँ कथे या। तोर बात ला मान जाही ते, तोर भैया ला मना ले या। हाँ भैया, माँ कहत हे ते बात सच गा। हाँ मोर बहिनी। वो तो बनेच बात ला कहत हे भैया, तैं काबर नइ मानस गा? तैं जानतेच हस गीता, हमर घर के हालत का हे तेला बहिनी। जा ना भैया, पढ़े ला गा। सुनत हस गीता? काय गा? ए घर के मैं एकलौता बेटा होथंव, मैं नइ कमाहूँ त कोन ह कमाही गीता? हमन कमा डारबो भैया, लेकिन तैं पढ़ गा, पढ़ गा, पढ़। ले मोर बहिनी, अब तुमन अतिक जिद करत हो ना, त मैं पढ़े बर तैयार हूँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं पढ़े बर तो तैयार हूँ, हव गा। पर मोर इहाँ के पढ़ाई ह पूरा हो गे हे माँ। पूरा हो गे बेटा? हाँ माँ, मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर जाहूँ माँ। रायपुर शहर जाबे? हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। का होही तैं रायपुर जाए बर जाबे गा? हाँ माँ। देख तो बेटा, ये रायपुर शहर बहुत बड़े हाँ माँ। शहर हे कथे। तैं कभू परदेस अउ कहाँचो नइ गे हस बेटा। हाँ माँ। तैं ह पढ़े सुग्घर कन हो जाए बर जात हस गा। हाँ माँ। अपन रस्ता म आबे बेटा, अउ अपन रस्ता म जाबे गा। हाँ माँ। काकरो भड़कौनी में कहाँचो झन जाबे। नइ जाँव माँ, मैं काकरो भड़कौनी में कहाँचो नइ जाँव माँ। हव बेटा, तैं अइसा ढंग से पढ़ लेबे गा, नानमुन नौकरी चाकरी लग जही, ये हमर गरीबी ह दूर हो जही। हाँ माँ, हमर गरीबी ह दूर हो जही माँ। सपना हे बेटा। हाँ माँ। गीता। काय माँ? सुनत हस बेटी, तोर भैया के थैला ला ला दे या। हाँ माँ। ये रायपुर स्कूल जाहूँ कथे या। ए दे माँ, ला डरेंव या। दे दे बेटी। ए दे भैया। हाँ मोर बहिनी। लागे झन काकरो नजर रे मयारू बेटा हो, तोला लागे झन काकरो नजर, तोला लागे झन काकरो नजर। लागे झन काकरो नजर रे मयारू बेटा हो। तोला लागे झन काकरो नजर। तोला लागे झन काकरो नजर। खुशी रह बेटा। लागे झन काकरो नजर रे। भैया, हाँ मोर बहिनी। जल्दी आबे भैया। हाँ मोर बहिनी, मैं जल्दी आ जाहूँ मोर बहिनी। बहिनी के ख्याल रखे रहे भैया। हाँ मोर बहिनी। भैया। गीता। जल्दी आबे भैया। हाँ मोर बहिनी, मैं जल्दी आ जाहूँ गीता। सुनत हस गीता? काय माँ? ई तोर भैया स्कूल पढ़े बर चल दिस या। हाँ या। ई घर एकदम सुन्ना सुन्ना लगत हे। सुन्ना सुन्ना लगत हे माँ। हाँ बेटी। चाय माय बनाए के मन घलो नइ होय या। हाँ बेटी, देख तो या, ई घर ह उदास उदास लगत हे। ओकर से अच्छा खेत डहन कमाए बर चल देबो बेटी। अई ते तो बनेच के बात ल कहत हस या गौकिन, इहिचे के सरपंच बबा ह ना आय रिहिसे, हमर खेत जहू का या नोनी अइसे कहत रहे ना, त का कहेंव, "हाव बबा, चल देबो," अइसे कहेंव। हाव बेटी, तैं तो बड़ा समझदार हस या, तैं हाँ केहे हस, ओकर बात ला रखबो बेटी, चल, चल देबो या। चल, माँ जाबो या। अई चल या। हाँ, आप श्रीमान तोरन पटेल जी, घनश्याम सहारे जी, इन दोनों की तरफ से हमारी संस्था को 10-10 रुपए का मया दुलार भिजवाए हैं। हमारी संस्था की ओर से प्यार भरा धन्यवाद। इसी कड़ी में आप हैं श्रीमान हिमांशी पटेल जी, मिस्त्री संघ के अध्यक्ष, इन बंधु के तरफ से हमारी संस्था को 50 रुपए का मया दुलार भिजवाए हैं। हमारी संस्था की ओर से प्यार भरा धन्यवाद। या, कइसे बइठे हो? बने बइठे हो? मैं कोन हों जानथो? मैं अपन आप में नइ जानों, ते जान डारबे। तेरे कहाँ के? मैं वो आदमी हों, काकर आदमी हों? ठाकुर शमशेर सिंह के मुनीम हों मैं हा। अभी जाने? क्यों रे हरामखोर, इधर बात कर रहा हूँ, पूरा डिस्टर्ब करता है। क्यों रे ढोलक वाले, जब से आया हूँ बेटा, ढुमुक ढुमुक बजा रखा है। क्यों रे बेंजो वाले, जब से इधर बात कर रहा हूँ बेटा, टन टन मारता है। तुम ढंग से बजाओ, नहीं तुम्हारा पेमेंट काट दूंगा। चलो बजाओ, हरामखोर हो। अरे, कैसा? अरे बास रे, यहाँ का देवारी तिहार मनात हो, त यो गोल्लर ला खिचड़ी उचड़ी खवा हो, नहीं खवा हो? हाँ? दुनिया के मन हा गोल्लर ला देवता मानथे, त एको झन नहीं खवाओ खिचड़ी। मार भूखा हे वो हा, आदमी त आदमी नहीं देखा। रटपट रटपट पूरा मोर सर्रा कटोरी ल बिठा डरे। माँ कसम तुम्हर गाँव गोल्लर ला ना, अमराहूँ त इतना पजहूँ देखबे। हाँ, मैं जा ले लेहूँ। या तीकर गाँव गोल्लर हे कहत रहेंव दादा। या त आदमी गोल्लर हे। तेरे कहाँ, तेरे कहाँ के? हाँ, मैं गोल्लर हूँ। आदमी त आदमी दिखथे त नहीं दिखे? नहीं, मैं गोल्लर, मैं खिचड़ी खाए वाला। पूरा सर्रा कटोरी ल बैठा दे। मैं गोल्लर हूँ, खिचड़ी खाए वाला हूँ। खवा। नहीं खास। आहा। अउ मोर सगे रहता। एकर सन कतिक जन चलथे, जान न पहचान, कुछ के कुछ बोलथे। तेरे कहाँ के? मैं कोन आदमी हूँ जानथस? ए त कोलवा आदमी असन दिखथस जी। हैं? कुछ के कुछ बोलता है हरामखोर। मैं ओकर आदमी हूँ। काकर आदमी? अपन डोकी दाई के होबे। ते ज्यादा बात मत कर। अभी बताहूँ ना, तू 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 चालू हो जाही पाछू डहर। मैं ओकर आदमी हूँ, शमशेर सिंह के कोनो मुनीम ओं बेटा। मैं तो कांप गया हूँ। डर गया। डर लगत हे। डर गया। मैं अउ तोला डर रहूं रे, तेरे कहाँ सुआ नाक के। मोला नहीं जानस बेटा तेहा। मैं कोन आदमी हूँ जानथस? नहीं जानत हों। नहीं जानस? नहीं जानत हों। मैं हूँ ठाकुर शमशेर सिंह के सेक्रेटरी। या, त ये तो हमन एक ही ग्रेड के आदमी हो गए। एक ही ग्रेड के नहीं। त? ते मोर ले लो ग्रेड के। सुन। हाँ। नवा हस का? मैं अभी अभी आ। नवा लगे हस? त? तभे अरे मोला नहीं जानस। मैं थोड़ा एड़ा टाइप के आदमी हूँ, एड़ा। ऐसे का? मोर दिमाग खराब होथे ना, तोरे जैसे एक झन अउ आय रिहिस मुनीम। हाँ। ओला धर के फांसी टांग देंव। या। डरवा के रखहूं तभे तो मोर पाछू पाछू घूमही। फांसी टांग देंव अउ ओकर पूरा नख मन ल उखाड़ देंव। मोला मत करबे दादा। त इज्जत से रहना हे तेरा। ये तो नया नया आदमी। अच्छा। अभी सीखे लगही। त अभी कहाँ जात हस? मैं हवेली जात हूँ। हवेली? त? वैसे तो मैं भी जा रहा हूँ। त चल ना। चल फिर। चल। फिर का होगे? अइसन में मजा नहीं आय। तो कइसन में मजा ही? अरे, एक आध गाना वाना अच्छा से सुना। एकर अतिक औकात बढ़ गे, मोला गाना सुनाय ल कहा। मैं सुनाऊं? त? मोला डरवात हे। चल सुन। चल सुना। चल खड़े हो जा। अउ मोला दे देना, दे देना, दे देना वो मोरे दौना पान। अउ एक चोता गोबर मोला दे। तेरे कहाँ के कुक ले बइठथस? आदमी अउ गरवा म तोला पहिचान नइ हे, जब भी बोलही अंते तंते। हरामखोर, वो अलाप हे, अलाप। अलाप हे का? अभी तो गाना बाचे हे। फिर सुना। फिर सुन। चल सुना। मैं तेरे बिन, ओ तेरे बिन, ओ तेरे बिन, मैं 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 तेरे बिना तनहा तनहा गोंधली गोंधली तेरे बिन। ओ बावरिया। आहा दे तीर में हवे तरिया। अउ ये डहन हे परिया। तोर आँखी नहीं दिखे, तरिया तीर में हवे ते। बड़ा कंफ्यूज आदमी। तेरे कहाँ के इधर? मैं गाना गात हूँ, तो बीच में काबर टुंग टुंग मारथस रे? त तेहे कहे त टुंग मारे हूँ। मैं कुछ बोले हूँ? जानो मानो मोला बहिर बट्ट लगत तइसे तरिया ल बता। आहा डहन हे परिया तब। ते ज्यादा बोलबे नहीं तो देखत हस ना, धरे हो टांग दूँ। जा सुना बाचे हे तेला। तू बीच बीच में बोलेगा तो मैं नहीं सुनाऊंगा। बोला ना। नहीं बोले? नहीं बोला। चल ठीक है, उधर जा। हाँ, चल सुना। ओ मेरा चैन मैन सब उघरा। बड़ा पागल आदमी हे। चैन मैन सब उघरा कर। त काकर चैन उघर गे हे रे अंधरा? ये गाना हे रे। ओसने नहीं कहा। अउ जालिम नजर हटा ले रे। मेरे कहाँ घर जाना? त नजर हटा ले कथे, कैसे ऐसे करथे, करे हो? बर्बाद हो रहे सारे। अउ तेती आ रे, आ रे, आ रे। एक मिनट। रेडी। खजवा रे, खजवा रे, मोर का रे, का रे। ए खजवा रे, मोर का रे, का रे, मोरा। कजरा रे, कजरा रे, मोर का रे, का रे, मोरा। कजरा रे, कजरा रे, मोर का रे, का रे, मोरा। कजरा रे, कजरा रे, मोर का रे, का रे, मोरा। कहाँ के? जब ले देवारी तिहार लगे हे, तब ले खजवा रे, खजवा रे, खजवा रे। कतिक ले खजवाहूँ रंधा? हमर दिवाली कब हे? हमर गांव काली हे, त मैं इकट्ठा काली जाके नहाहूँ। दुनिया ह 8 दिन के पहिली कपड़ा ल धोही, लत्ता ल धोही, हैं? नवा नवा पहिरही, नहा कही, खजवा रे। तेरे कहाँ के? मेरे को अब नहीं खजवाना है, मेरा खजवई माड़ गया। सुन ना। हाँ। ठाकुर के हवेली कर आ गेन। आ गेन। गांव के मन सकला हे। सकला हे। हमर ठाकुर अवैया हे। अवैया हे। त गांव के मन ल सतर्क कर देना चाहिए। कर देना हे। चल ठीक हे, कर। ए गांव वालों, कैसे, कैसे बैठे हो? बने बैठे हो कि नहीं बैठे हो? बैठे हो ना? मोर फरमाइश सुनत हो? मोर ठाकुर एरे गेरे आदमी नो हे। कैसन आदमी हे? वो वैसन आदमी हे। एक नंबर के गुंडा, एक नंबर के बदमाश, अउ एक नंबर के नियत खोट्टा घलो हे। बिल्कुल सतर्क से रहना हे, मैं पहली बता देत हूँ ना। अच्छा। हो गे मोर डहन। तोर डहन हो गे? हो गे। अब मोर पारी। अरे सुनो, सुनो गांव वालों, गांव वाली हो, सुनत नहीं? हमर ठाकुर अवैया हे, त कोई ल अपन घर ले बाहर नहीं करना हे। जे अपन घर ले बाहर निकलही, वो मुसवा दवाई खा के परलोक सीधा निकलही। न रे। डायरेक्ट ऊपर। हाँ, त अपन अपन घर में रहना हे, ठीक हे? एक नंबर के नियत खोट्टा हे, त एक काम करथन। हाँ। अभी ठाकुर नहीं आए हे। नहीं आए हे। हवेली एकदम वीरान हे। वीरान हे। एक काम करबो। हाँ। एक आध झन छमिया बलाथन। अरे बला ना। अब पचापच कूदबो। कूदबो। ठीक हे? हाँ। चल मैं बलात हूँ। चल बला। अरे ओ संगीता। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा तड़के रे। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा तड़के रे, कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, शोला जैसे भड़के रे, दिल मेरा तड़के रे।